क्रिकेट प्रेमी मन बर नवा खबर हावे कि सूर्या क्रिकेट प्रतियोगिता रायपुर के संगे संग जम्मो छत्तीसगढ़ म शुरू होवइया हे 7 फरवरी ले। ये प्रतियोगिता म रात्रिकालीन क्रिकेट टूर्नामेंट रखे जाए। देखो हमर खास रिपोर्ट। रायपुर सहित छत्तीसगढ़ में विशेष पहचान बना चुके क्रिकेट टूर्नामेंट सूर्या कप के आयोजन 7 फरवरी से घांव फिर रायपुर के सुभाष स्टेडियम म शुरू होने वाला हे। ए बार ये प्रतियोगिता के सीधा प्रसारण यूट्यूब पर मुंबई के वाईएस स्पोर्ट्स चैनल डहार ले करे जाही। आयोजक रिजवान सूर्या हे, जेखर मुख्य प्रायोजक कैपिटल बिल्डकॉन हवे। नितिन और यश शाह मिलके ये प्रतियोगिता के स्पॉन्सर के रूप में जिम्मेदारी निभावत हें। इस संबंध में रिजवान सूर्या और दूसर क्रिकेट खिलाड़ी मन जानकारी दीन कि ए दारी विजेता टीम ला 7 लाख रुपए के नगद पुरस्कार और उपविजेता टीम ला 3.5 लाख रुपए के नगद पुरस्कार दिए जाही। संगे संग व्यक्तिगत पुरस्कार के रूप में बेस्ट खिलाड़ी ला 51,000 रुपए के नगद राशि प्रदान करे जाही और 20 टीम के सब खिलाड़ी मन में भी जउन अच्छा प्रदर्शन करही, ओमन बर भी अलग-अलग किस्म के पुरस्कार के घोषणा करे गे हे। सूर्या कप सीजन 4 इस बार जो है 7 फरवरी से जो स्टार्ट होना है, उसकी पूरी जानकारी मेरे सहयोगी धवल भाई देंगे आपको। हमन ला बहुत हर्ष होवत है कि सूर्या कप के चौथा सीजन के आयोजन अभी 7 फरवरी ले एक माह बर होही और एकर प्रथम पुरस्कार 7 लाख रुपए रखे गए हैं। और हमर मन के उद्देश्य मेन ये है कि हमर छत्तीसगढ़ के खिलाड़ी जेकर नाम पूरे भारत लेवल में नहीं पहुंच पाते, तेकर सेती जो आईएसपीएल होवत है बीसीसीआई द्वारा, जो अभी टेनिस बॉल में अभी नया नया कदम रखे गए हैं, ओमे हमर मन के, हमर अंचल के एक भी खिलाड़ी नहीं है। तो ओकर मेन कारण हमन अइसने बैठ के चिंतन करे हन, तो हमन ला ये लगिस हे कि हमर खिलाड़ी मन के रील्स नहीं, अइसने प्लेटफॉर्म ओमन ला नहीं मिलथे कि ओमन अपन ओकर मन के क्रिकेटिंग के जो स्किल्स है, ओला प्रदर्शन करे बर अइसने मंच नहीं मिलत। तो सूर्या कप यही उद्देश्य ला आगे बढ़ाए बर सूर्या कप के चौथा सीजन लेके आए हैं। अउ एकर जो लाइव कवरेज होही, वो वाईआर स्पोर्ट्स के द्वारा करा जाही, जेकर बहुत सारा भारी मात्रा में ओकर सब्सक्राइबर है। तो यहाँ के खिलाड़ी अब जब छक्का चौका लगाही, तो पूरे देश में उस छक्का चौका के गूंज होही। और यही उद्देश्य है सूर्या कप के कि आगे चल के हमर टूर्नामेंट के द्वारा जो भी खिलाड़ी निकल के आही, निखर के आही, ओकर अपन एक खुद के करियर बनही और ओकर एक भविष्य बनही। यही हमर उद्देश्य है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।